अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीब अल्लाह। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। उम्मीद करता हूँ आप सब खैर वफियत से होंगे और अच्छे अंदाज में कुरान पाक सीख रहे होंगे और हमारी वीडियो को लाइक भी कर रहे होंगे और शेयर भी कर रहे होंगे। शेयर करने का बहुत ज़्यादा फ़ायदा है कि जैसा कि आप कुरान पाक सीख रहे हैं आपको सवाब मिल रहा है, शेयर करेंगे तो जो देखेगा आपको भी सवाब मिलेगा, हमें भी सवाब मिलेगा। तो अच्छी बात है आप शेयर करते हैं। तो आइए हमने सबक नंबर 13 के 2 हिस्से पढ़ लिए। आज हम सबक नंबर 13 का आखिरी सबक हिस्सा पढ़ने जा रहे हैं, सबक पार्ट 3। तो इसमें हम बहुत अहम ये वाला हिस्सा है, इसको मुकम्मल सुनना है। बाकी पता नहीं आप बाकी तमाम वीडियोस अच्छे अंदाज में सुनते हैं कि नहीं, लेकिन यह मदनी कायदा वाहिद वो किताब है, इसके तमाम लेक्चर अगर पूरे पूरे सुने जाएंगे तब आप कुरान पाक सही अंदाज में पढ़ सकेंगे। और कोई भी वीडियो स्किप किए बगैर अगर आप सुनेंगे तो इंशाअल्लाह करीम आप अच्छे अंदाज में कुरान पाक पढ़ पाएंगे। स्किप नहीं करनी इस वीडियो को भी, बहुत अच्छे अंदाज में। इसके अंदर 2 से 3 लाइनें आखिरी ऐसी हैं जहाँ पर अक्सर गलतियाँ होती हैं और बाकी अल्फाज भी बहुत अहम है। तो इसलिए इस वीडियो को मुकम्मल अंदाज में, अच्छे अंदाज में इसकी मशक भी करनी है, इसको अच्छे अंदाज में सुनना भी है कि इसके तमाम अल्फाज कैसे पढ़े जाएंगे, इनकी गलतियाँ क्या क्या हैं। बहुत ज़्यादा कुछ इस वीडियो में आपको सीखने को इंशाअल्लाह करीम मिलेगा। आइए आगाज़ करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वन्नाशिताति, देखा आपने पहले लफ्ज़ से ही आपने अंदाज़ा लगा लिया होगा कि इसमें कितना ज़्यादा मुश्किल है। कुछ इसका वन्नाशिताति इस तरह पढ़ जाते हैं, तो हालांकि लफ्ज़ हरुफ़े घड़ी हरकत हैं, इनको अपनी जगह पे रखना है। गुन्ने की एक मकदार 1 अलिफ के बराबर करनी है, हरकत को बगैर खींचे बगैर झटका दिए मारूफ पढ़ना है। इसी तरह गया वन नजमी हुविरत मुतहरतन सुय्यिरत यज़क्कारू। लेकिन 2 तशदीद वाले हरूफ इकट्ठे हो गए, यज़क्कारू, और दाल में सीटी की आवाज़ भी नहीं निकालनी, इस बात का भी हाथ याद रखना है, और काफ को पुर भी नहीं करना। तो आगे लियद्दब्बरू, देखा ये वाला लफ्ज़ भी कितनी अहमियत का हामिल है कि 2 हरूफ़े कलकला मुशद्दद तशदीद वाले हरूफ़े कलकला 2 इकट्ठे हो गए और दोनों पे जमाव भी करना है, लियद्दब्बरू। तो कितना ये अहम लफ्ज़ है, लफ्ज़ भी अहम है, और ये सबक तो पूरे कायदे में, मदनी कायदे में बहुत ज़्यादा अहमियत का हामिल है। तो इस बात की तरफ हाथ याद रखना है। अगर ज़ुर्रिय्यतहू मुज़म्मिलू, ये वाला लफ्ज़ बहुत ज़्यादा अहमियत का हामिल है। उस पर जाए मुज़म्मल मुज़म्मिल, तो ये गलत। मुज़्ज़म में सिच की आवाज़ भी है और मीम पे गुन्ना भी है, वो 2 लफ्ज़ तशदीद वाले इकट्ठे हैं। ये लाइनें इसलिए ज़्यादा अहमियत की हामिल है कि यहाँ पे मुशद्दद हरूफ जो हैं, तशदीद वाले हरूफ हैं, वो इकट्ठे लिखे हुए हैं, और साकिन हरूफ और तशदीद वाले 3 हरूफ भी इकट्ठे लिखे हुए हैं। उनको कैसे पढ़ना है, जुमाओं के साथ 2 हरूफ़ कलकला जो हैं 2-3 इकट्ठे जुमाओं के साथ आ गए हैं। इसी तरह वगैरह वगैरह मुतशाबे हरूफ सारे इकट्ठे लिखे हुए हैं। तो बहुत ज़्यादा अहमियत के हामिल हैं, इनको अच्छे अंदाज में पढ़ना है। आगे मुद्दस्सिरू अलन्नबिय्यि, और इसके हिज्जे कैसे करने हैं, चलें इस लाइन के हिज्जे भी करके आपको बता देते हैं कि ये बहुत ज़्यादा अहमियत की अमल है। तो इसके हिज्जे कैसे करने हैं, क्योंकि 2 तशदीद वाले हरूफ हमारे सामने अभी नज़र आ रहे हैं कि 2 तशदीद वाले हरूफ सामने आए हैं। तो इसके हिज्जे कैसे करेंगे, आइए यहाँ से शुरू करते हैं दोबारा से। लाम ज़ेर ली, या दाल ज़बर यद, दाल बा ज़बर दब, लियद दब, बा ज़बर बा, लियद दब्बा, रा वाव पेश रू, लियद दब्बारू। इस तरह हमने
اس کے ہجے کرنے ہیں. آگے ذال را پیش ذو را یا زے رج غرج یا زبر یا ذرجا تا زبر تا غرجتا ہا الٹا پیش ہو ذرجتہ میم زا پیش مز زا میم زبر زم مزم میم زیر می مزمی لام پیش لو مزملو میم دال پیش مد دال تا زبر دال مدت تا زیر تی مدت تی را پیش رو مدثرون. اسی طرح اس کے ہجے کرنے ہیں. آپ کو بتا دیا گیا ہے کہ آپ نے ہجے کیسے کرنے ہیں کہ پہلے تشدید والا لفظ اس کو پہلے حرف کے ساتھ ملا کے اور اس کے ہجے کر کے پھر آگے والے تشدید والے حرف کو پیچھے والے متحرک حرف سے ملانا ہے. آگے علن نبی یسمعون علیون یزکا من الطیبات ان الظن. تو یہ والا لفظ بہت زیادہ اہمیت کا حامل ہے. یہاں پہ نون مشدد دو جگہ پہ ہیں اور درمیان میں غا ہے اور اس پہ غنہ بھی نہیں ہے. ان الظن تو غنہ کی مقدار پوری کریں گے تو انشاءاللہ الکریم یہ لفظ آٹومیٹکلی خود بخود ہی درست ہو جائے گا. غنہ کی مقدار ایک الف کے برابر ہی رکھنے ہیں میم شدد میں نون مشدد میں جہاں کہیں بھی غنہ ہو. تو اس بات کو ذہن میں رکھیں کہ غنہ کی مقدار ایک الف ان الظن تو غلط ہو جائے گا. ان الظن تب ہی ہمارا درست ہوگا جب ہم اس کی مقدار بھی پوری کریں گے. اگر مد ذلو اس کو کوئی مد ذلو تو اس طرح پڑھ جائے نہیں, تھوڑا ٹھہر ٹھہر کے پڑھیں گے تب جا کے ہمارا درست مد ذلو شر النفاثات یحب التوابین رب السماوات احط بسطتا. تو ہم نے ایک قاعدہ پڑھا تھا پہلا حرف متحرک دوسرا ساکن اور تیسرا مشدد ہو. تو اس کو کیا کریں گے ساکن حروف جو ہے اکثر اوقات ہمیشہ نہیں اکثر اوقات نہیں پڑھا جاتا. یہ دیکھیں یہاں پہ ساکن حروف ہاں یہاں پہ ایک غلطی یہ ہوتی ہے کہ ان میں ہجے کرتے وقت بھی ساکن حروف کو نہیں پڑھا جاتا. حالانکہ ساکن حروف کو ہجے کرتے وقت پڑھیں گے. کیسے پڑھیں گے آئیے آپ کو بتاتے ہیں. حمزہ زبر آ حا طا تا زبر حت تا پیش تو احت تو با زبر با سین طا تا زبر ست تا زبر تا بست تا. تو اسی طرح آپ نے پڑھنا ہے. اور طا کو درمیان سے نہیں پڑھیں گے بست تا. اگر نخلقکم ٹھہر ٹھہر کے پڑھیں گے تو انشاءاللہ الکریم آپ کے تمام الفاظ درست ہوتے جائیں گے. قد تبین عبدتم اذ ظلموا قد دخلوا اذ ذهبا. تو یہ جو آخر پہ ہم نے لائن پڑھی ہے یہ بھی بہت زیادہ اہمیت کی حامل ہے. اس میں بھی ساکن پہلے متحرک حرف پھر ساکن پھر تشدید والا آ رہے ہیں. ہجے کرتے وقت ساکن کو پڑھیں گے لیکن رواں پڑھتے ہوئے ساکن حرف کو چھوڑ دیں گے اور متحرک کو تشدید والے حرف کے ساتھ ملا کے ہی پڑھیں گے. آئیے یہ لائن آخر والی پھر ایک دفعہ پڑھ لیتے ہیں تاکہ آپ کو اچھے انداز میں یاد ہو جائے. نخلقکم قد تبین عبدتم اذ ظلموا قد دخلوا اذ ذهبا. تو انہی الفاظ کے ساتھ ہمارا یہ سبق نمبر 13 کمپلیٹ ہوتا ہے. ہمیں اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا. والسلام.